मोला उपास रहे बर कहत हे, भूख लागथे मोला, कोन जानी रहे सकूं कि नहीं सकूं। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हों संगवारी हो। संगवारी हो, अभी के अराउंड 6 बज गे हे संगवारी हो, और आज के डेट हे संगवारी 31 अगस्त। तो आज तो हमर गणपति बप्पा के मड़ावन होही, फर्स्ट लुक आज दर्शन होही ओकर बढ़िया से। तो संगवारी हो, अभी बहुत अच्छा लगा संगवारी हो, फर्स्ट टाइम ये कुछ इस प्रकार से देखो, शीत बरसे का चालू हो गे, आप मन देख सकत हो ये दे, सब अंग ये दे। संगवारी हो, तो चलो संगवारी हो, मैं जात हूँ दूध ले बर। नजारा कुछ इस प्रकार से सुबह के हमर बहुत अच्छा नजारा दिखत हे, एक नंबर। देखा तो कुछ इस प्रकार से खूबसूरत नजारा हे, वाह, वाह। संगवारी हो, मोर पोपट हो गे संगवारी हो, 1 किलोमीटर हो गे, ढुलात लानत हों भाई स्कूटी ला, पेट्रोल सिला गे, भोरहा रहिस, हो जही पूर जही कहत रहे, सिला गे। तो संगवारी हो, पेट्रोल डला के सीधा चल दे रहे दूध ले बर, दूध भी ले डारे। अब मैं जात हूँ घर, काबर शॉर्टकट में आप मन ला बतात हूँ, आज की वीडियो बहुत लंबा होही। संगवारी हो, मैं घर पहुँच गया संगवारी हो, और स्कूटी ल बाहर फिलहाल अभी कर दे हूँ, कहीं और जाना पड़थे। और दूध ला, ये देखो, दूध ले आया हूँ। और रोशनी ये जगह काय पकात हे, देख सकत हो आप मन ये जगह। भोग। मोहन भोग। मोहन भोग बनात हे हमर गणेश गणपति बप्पा बर। और रोशनी रेडी हो चुके हे, देखा तो बढ़िया दिखत हे। हाय। नावा ब्लाउज, नावा साड़ी, वाव, मजाक मजा हे ना। संगवारी हो, 8 बज गे संगवारी हो, अब मैं पेन सर्पिल ले हों, नहा डारे हों, पूरा टेंट रेडी, आप मन देख सकत हो नीचे से ऊपर। ठीक, और रोशनी भी नहा डारे हे, आप मन ला बताए छो पहली। वही दे खाना दे, हमर खाना पक गे, बाकी मोला उपास रहे बर कहत हे, भूख लागथे मोला, कोन जानी रहे सकूं कि नहीं सकूं। पहली रहत रहे हों संगवारी, पहली टाइम में जब बचपन में रहत रहे हों, और जन्माष्टमी के रहत रहे हों, 16 सोमवार रहे हों और संतोषी माता के भी उपास रहे रहे हों। बाकी अब परिवर्तन होत जात हे, त अब थोकन अलग लागथे, जानथो। बाकी रहना पड़ही, अब कैसे करे, पूजा के टाइम ला भाई, गणपति बप्पा पूजा पाठ होही, उमन दुपन, ओकर बाद खाना हे। तब गुरु जल्दी से जल्दी आथिस, तब पूजा पाठ करथिस। त संगवारी हो, ये जगह हमन लई फूटत हे, फट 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 देखत हे। संगवारी हो, हमन गणपति बप्पा बैठही ते के स्थान कुछ इस प्रकार से सजावट हो चुके हे। ये देखो, सिंपल से, ये देखो, ये जगह पूरा हमन कपड़ा के बनाए गए हे, छोटे भाई पूरा सजावट करे हे, ये दे, ठीक हे। संगवारी हो, अभी अराउंड 11:30 हो गए संगवारी हो, और काफी समय हो गए संगवारी हो, गुरु अभी तक नहीं आते। कोई अलग जगह पूजा करत हे भाई, पूरा गांव भर के गणेश राज बैठे हे ना, पूरा ओकर ठेका टेमकी, ठीक हे। और आज भूखा पेट में हवा, त बहुत भूख लगत हे, खटिया में सूते हे, देख सकत हो आप मन, का ल कहूँ, मोर हालत पूरा बैंड हो गई हे। तो संगवारी हो, अभी अराउंड 12:30 हो चुके संगवारी हो, काफी समय हो गए इंतजार करत हन, बस इंतजार करत हन। तो गुरु फाइनली आ गए, हमर गुरु के बेटा, आप गुरु से समझो। तो चलो, आप मन ला मिलाथन, पूजा स्टार्ट करथन। अब बीच बीच में बताए के रही त बताबो, मोबाइल पकड़त रही त बताबो, ठीक हे। ये दे हमर गुरु। हेलो हाय बोल दो। तो चलो संगवारी, गुरु तो आ गए, अब पूजा पाठ स्टार्ट कर दी। सारा तैयारी हमन सुबह से करके रखे, इंतजार बस करत रहे, ठीक हे। बज के 14 मिनट हो गए संगवारी हो, पूजा पाठ पूरा कंप्लीट हो चुके हे। ठीक है, जैसे बनिस तैसे मोर भाई पकड़े रहिसे, बताइसे अच्छा से। तो अभी हम गणपति बप्पा के दर्शन हो गए, आप मन ला बताए भी हों, देख सकत हो आप मन गणपति बप्पा हे महाराज। तो चलो अब प्रसाद हुआ खाबो, फिर आगे के ब्लॉग कंटिन्यू करबो। ए, टाटा कर दे बेटा, टाटा कर दे रे, टाटा कर दे, टाटा। देखो संगवारी हो, कैसे मस्ती करत हे, खात हे। ये प्रसाद नहीं फेंके बेटा, आई दहू खात हे रोशनी। हाँ, और मम्मी खात हे, ये तो भाभी खात हे। जा रे भी फोटो मस्त आत हे, लाइट अच्छा पड़िस हे दग दग ले, मस्त आत हे ना संगवारी हो, कमेंट करिहा। वीडियो क्वालिटी बहुत अच्छा आत हे अभी, है ना? तो संगवारी हो, मैं घर आ गया हूँ संगवारी, रोशनी आत हे और भूख लागत हे, ठीक है। तो जल्दी जल्दी अब मैं फटाफट खाहूँ, भूख ला सह नहीं सकूँ। फाइनली 2 बजने वाला है, ठीक है। और पंखा भी चलात हूँ मैं यहाँ, और शर्ट ला निकाल दे हूँ, बहुत ज़्यादा गर्मी लगत हे। अरे रोशनी आ गए ना, रोशनी चल मोर भात निकाल। हाँ। संगवारी हो, मोर खाना पीना हो गए संगवारी हो, और रोशनी अभी खात हे, अभी कंटिन्यू हे ओकर। ठीक है, आज संगवारी हो, आज जी लागी जी। तो चलो आप मन सीधा आप आरती के समय में मिलहूँ या कुछ बताए के रही तब मिलहूँ, ठीक है, तब तक आप मन बने रहो। संगवारी हो, अभी करीबन 7 बज गए संगवारी, 7 बजने वाला है, 15 मिनट बाकी संगवारी हो। और यहाँ पर हम पूजा स्टार्ट करने वाला हन, जगह आरती के समय हो गए, शाम के समय हो गए, ठीक है। तो रोशनी भी ये आ गए है आरती पकड़ के, और घर के मन ही काबा हमार मोहल्ला में हर जगह गणेश मढ़ा है, दो तीन जगह, तो सब अलग अलग बांटा हो गए है, तो ज़्यादा भीड़ तो नहीं होय। हमन घर के ही पूजा करबो, चार झी पाँच झी डेली के, और सब अपन अपन जगह दो झी चार झी अपन घर परिवार ही करही। और आज के समय में तो वही चलथे, बस घर परिवार बढ़िया से एक ठो बैठा लो, गणेश गणपति बप्पा पूजा पाठ करो, वही बढ़िया है, मस्त, अति उत्तम, ठीक है। गणेश भगवान की जय। लंबोदर भगवान की जय। रिद्धि सिद्धि माता की जय। मूषक वाहन की जय। तो संगवारी हो, अभी हमर आरती का कंप्लीट हो गए संगवारी हो, तो यहाँ पूजा पाठ अभी चलत हे, ये देख सकत हो आप मन। और यहाँ पर हमन ला यहाँ पूरा व्यवस्था पूजा पाठ के। तो गणपति बप्पा खूबसूरत से मस्त दिखत हे, एक नंबर के, आप मन देख सकत हो, हमर घर में विराजमान हे। तो संगवारी हो, पूजा पाठ हमर कंप्लीट हो जो है संगवारी हो, हमन घर आ गए हैं, लक्ष्मी की पूजा कर रोशनी है बढ़िया से। आज फर्स्ट दिन हमर गणेश चतुर्थी के, तो आप मन ला झारा झारा बधाई गणेश चतुर्थी के, ठीक है संगवारी। तो चलो ब्लॉग अब एंड करबो। अगर आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही तो ना मोर चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलू, काबर के ला अब कम से कम 10 दिन ला आप मन ला मोर घर के गणेश भगवान की, गणपति महाराज की पूजा पाठ देखे बर पूरा मिले, ठीक है। तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, वीडियो पे कमेंट कर दू, बढ़िया से प्यारा से एक लाइक कर दू, ठोक दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो चलो संगवारी, मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय। बाय।